लड़की चाहे मेहरारू इतना नो जब से फोन के जमाना आ गई बा फोन के तब से हर चीज के तहकीकात पता चल जाता कि कहां बा कैसे बैठे। एगो नया नया औरत के पति देव शादी करा के तुरंत चल जाता नहीं परदेश। अब फोन करके कहत तारी आर की आग लगो बजर पड़ो अरे है तो हारो न करिया सुन आय है सुन राजा हमर न सुन राजा हमर से बाबू तरुण उस वाला अंदाज में आओ आ राजा हमरो से जड़ पैसा के पीछे पगलाइल रहतारा अखिया के बिटिया पैसा के पीछे पगलाइल रहतारा अखिया के बिटिया मनोज प्रधान जी की तरफ से अरे क्या करते हैं हमने के बाबा के हाजिर लगा रहे बाबा सुनो तो नो हां आ राजा हमरो से भैया भैया ला भाई सेल्फी ले ला। अच्छा सेल्फी तो गाना है वो याद आ गेल भाई गोले बनी हम का कि टाइम पर चले के बा भोरे के बेरा अपने के खुद से भुलाइल वाले हो जाई भीड़ावा पड़ जाई फेरा जौन तू भुलई हां चल अरे कांवर संभारे में आ फोटो खिंचाई पहाड़े में हमरी लो बनाई चलता
केहू कहीं जात हटे अपन खुशी खातिर नहीं के जात सबसे देखो स्टेटस स्टोरी लागल बहुत जरूरी बटे कोनो चीज में कि फोटो खिंचाई पहाड़ में